राम राम जी सारा ने। सुबह के बज गे 6 अर हम डेयरी का करया ही सारा काम। करके डेयरी का काम अर हम आगे घरां। अर एक हाउसवाइफ की लाइफ तो जब शुरू होवै है, जब उसका रसोई का काम शुरू होवै है। काम अनेक अर हाथ दो, लागी रहै वा दो हाथां तै कई काम करण। मन्नै एक पतीले पै तो चढ़ा दी थी चा अर दूसरे पै धर दी थी सीमी बणन खातर, क्योंकि सीमियां की खीर बणाण का जी था। आज था एक लड़का का जन्मदिन अर उस खातर बणाणी थी खीर। यू वो लड़का कुण है, वो तो थमनै सांझ नै बतावांगे। फेर मन्नै सोच्या साथ साथ छोले भी चढ़ा द्यूँ, अक आज स्कूल में जावैगा तो छोले रोटी भी ले जावैगा। फेर मन्नै सीमी की खीर बणाण तै कढ़ाई में सीमी गेरी अर उसमें गेल्या मिला दिया घी। अर इब इन्नै भूंदण लाग री हूँ, थम देख सको हो। ये भूंद कै नै जब तक लाल होवेंगी, जब तक इनका कलर ना आवै अच्छे तै। अर ये भूंदे पाछै इनकी खीर घणी स्वाद बणै है। अर जतीन तो इनकी खीर खातर पागल होया रहै कि इनकी खीर ए खाऊंगा, मन्नै तो या खीर घणी स्वाद लागै सै। अर फेर इतने में साथ साथ में मन्नै चा भी बणा ली थी। चा छाण कै धर ली अर नून तै ये सीमी होगी थी त्यार। फेर मन्नै इनमें थोड़ा सा दूध गेर कै देख्या पहल्या। उस तै पहल्या मन्नै चा छाण ली थी अर घाल ली थी विकास की। विकास नै मैं चा दे आई अर जब तक सीमी लाग री थी भूंदण, गैस पै धीमी धीमी आँच में ये भूंदणी पड़ै हैं। जै घणी तेज आँच कर द्यां तो इनका जळण का भी खतरा हो ज्या सै। अर आज उसका जन्मदिन सै अर वो इब ती सुत्या भी ना उठ्या सै। उठैगा कितनी देर में, बेरा ना उसकी बातां का। उठ तो आया भाई। अर मन्नै गेर दिया सीमियां में दूध। अर जतिन नै पहर लिया था कुर्ता अर इब यो जा था अपणे दादा की चा देण। उसका दादा डेयरी में उड़ै बर चा पिया करै, तो उस खातर डेयरी में चा पुचा दी। अर इतने मन्नै भी अपणी चा घालण की सोची कि सीमी भुणै इतने सहज सहज मैं भी अपणी चा पी ल्यूँ, और के करूँ। फेर मन्नै इसमें गेर दिया थोड़ा सा और दूध ल्या कै। मन्नै दूध थोड़ा लाग्या, क्योंकि जतिन नू बोल्या कि मैं तो स्कूल में खीर लेके जाऊंगा ना, तो गेल गेल मन्नै ना बेरा, मैं तो घणी ए लेके जाऊंगा, मेरे फ्रेंडां नै भी खुआऊंगा, थोड़ी में मेरा काम ना चालै। तो फेर मन्नै नू ए सोच्या कि कढ़ाई भर के बणा ल्यूँ, ना तो फेर काम ना चालै, थोड़ी बणाऊंगी तो। ज्यां तै मन्नै कढ़ाई भर के खीर बणा ली अर सीमियां में गेर दिया दूध अर गैस दी चला, मंदी मंदी आँच पै गैस कर दी चालू। फेर मन्नै नू सोच्या अक इतने ल्या मैं भी चा पी ल्यूँ। मन्नै भी चा घाली अर जतिन का पापा बोल्या, मेरी खातर तो बिस्कुट भी ल्याइए, वो वीडियो में तो आवै कोनी। फेर हमनै कट्ठे बैठ कै चा घाली अर चा बिस्कुट खाए अर आड़ै इतने सीमी बणन खातर छोड़ दी। अर नून कुकर में भी गैस चला राखी थी, छोले डाल दिए थे नमक मिर्च डाल कै, अर ये उबळण खातर त्यार धर दिए थे। इब छोंक की त्यारी भी तो करणी थी। चलो भाई, चालां चा पीण। थम भी मेरी गेल चालोगे के चा पीण? अर जब तक मन्नै विकास नै पी ली थी चा, अर जब तक या सीमी की खीर सहज सहज होगी थी त्यार। या देखो, कढ़ाई भर के त्यार होगी थी। सुबह के बजने वाले हैं 8 और हम हो गए हैं स्कूल के लिए तैयार। और हमने पहना है आज प्यारा सा हमारा क्रीम कलर का सूट, जो हम आपको अभी आगे और दिखाने वाले हैं। तो आइए चलते हैं, अब चलेंगे स्कूल में और बात करेंगे बाद में। इब होगी थी सांझ अर हम चल पड़े थे दूध काढण। हमनै काढ लिया भैंस्यां का दूध, अलग अलग टेम पै न्यारी न्यारी भैंस्यां का दूध। अर फेर कीर्ति बोली, पापा, मैं तो आपकी गेल्या ट्रैक्टर पै बैठूंगी। अर ये पापा बेटी ट्रैक्टर पै बैठ कै जाण लाग रहे थे। मन्नै तो अचम्भा नू आवै है अक या छोरी कती ए ना डरती अर ट्रैक्टर के साइड में नू बैठ ले है, जणू इसनै किसे बात का डर ए ना हो। ये देखो कितना कमाल तै बैठी है। अर इब सहज दे ही उतर लेगी, बिना ए बोले। इन्नै डर ए ना लागता कती भी। इसका करां तो के करां, मान्नै भी कोनी किसे की। अर फेर होगी थी सांझ, अर सांझ नै मन्नै जो कोर्ड सेट दिखाया था, मन्नै वो कोर्ड सेट लिया था पहर। मन्नै नू सोच्या कि यो कोर्ड सेट देणा तो शायद पड़ेगा, तो इसनै पहर के देख ल्यां आज, ट्राई करके देखां, ठीक लागेगा तो राख ल्यांगे, ना ठीक लागेगा तो दे द्यांगे। इब मन्ने इतनी सोची ना थी। अर जब तक जतिन के पापा अर जतिन ले आए थे केक अर ठंडा। इब जन्मदिन आले तो सारे बाळक आए ना थे। अर जब तक मन्ने न्यू सोच्या केक की ओपनिंग कर ल्यां, मन्ने केक खोल्या सहज सहज अर देख्या उसके भीतर बहुत सुथरा केक ल्या रहे थे इबकै तो, इसा बढ़िया डिजाइन का। अर उसके साथ साथ ल्या रहे थे कुछ ठंडे अर कुछ कुरकुरे कारकरे भी ल्या रहे थे। ये देखो कि सुथरा केक सै। तो भाई आज सै जतिन का जन्मदिन। अर जतिन आ गया था देखण कि मम्मी, मेरा केक किसा आया सै। न्यू बोल्या, मन्ने दुकान पे देख्या कोनी। पापा न्यू बोल्या, तन्ने ना देखणा, तू तो घर जाके देखिए। अर फेर न्यू बोल्या, आज तो मम्मी मेरी गेल्या भी एक फोटो ले ले। तो आज हम दोनुआं ने केक की गेल गेल कोए कोए फोटो भी ले लिया। अर फेर ये ठंडे अर केक हम रखण लाग्गे मेज पे कि सारा सामान ने मेज पे रख ल्यां हां। अर फेर उड़े केक काट ल्यांगे। अर फेर सारा सामान लाग्गे थे हम ठाण। अर आज मन्ने छोड़ लिए थे बाल थोड़े खुले। जतिन की दादी भी बाहर जा री थी, वा घरां ना थी, वा भी अपणे मायके जा री थी। अर कोए घर नै तो था नी, तो मन्ने भी सोच्या कि आज कुछ अलग करां हां, आज कुछ नया फैशन ट्राई करां हां। मन्ने भी थोड़ा नया नया ट्राई करया। तो भाई, थमने मेरा लुक किसा लाग्या, जरूर बताइयो। एक माँ होणा तो बहुत सौभाग्य की बात है, लेकिन माँ ने कितने काम होवे हैं, या तो सारे जाणे हैं। एक माँ इतने कामां गेल्या जब अपणी खातर टेम काढ़े है, तो वा सबतै बड्डी बात है। तो आज मन्ने भी अपणी खातर थोड़ा सा टेम काढ़या, अपणी नई ड्रेस मंगाई अर फेर उसकी गेल्या गेल्या थोड़ा सा मेकओवर भी करया। ज़्यादा तो मैं करया ना करूँ, लेकिन थोड़ा बहुत ट्राई करया। ये जो कोर्ड सेट सै, इसकी गेल्या एक बेल्ट भी आ री थी, मन्ने वा भी बांधी, लेकिन यो कोर्ड सेट थोड़ा ऊंचा ऊंचा लागे था मन्ने, तो ज्यादा मैंने सोचो थी इसने दे दूँ। बाकी थम बताइयो थमने किसा लाग्या। अर मन्ने साथ साथ ठंडा के गिलास भी धो के धर दिए। अब ठंडा डालांगे सबके तो गिलास तो चाहिएगे। लेके तो दूसरे गिलास भी आ रहे थे जतिन के पापा। फिर मन्ने सोच्या कदे थोड़े पड़ जाएं, कई जने आवेंगे तो कम भी तो पड़ सके हैं। अर कीर्ति तो रुके ना रही थी केक ने देख के, अर कीर्ति का मन हो रहा था कटे पाछे अर मैं खा ल्यूँ पहल्या। कीर्ति की तो पूरी कोशिश इस समय लाग रही थी, केक ने तावली सी खा जाऊं। कीर्ति के किसे की सुणन मानन की सै, मानन की कोन्या वा। अर हमने केक किस किस गेल्या काट्या अर क्यूकर क्यूकर काट्या, या बतावांगे हम थमने अगली वीडियो में। अर केक क्यूकर क्यूकर काट्या अर किसी किसी एंजॉय करया हमने, ये सारी बात हम अपने नेक्स्ट वीडियो में बतावांगे। मिलांगे एक और नए ब्लॉग में। आज के ब्लॉग में इतना ही। अर मन्ने डाल ली थी सिर पे चुन्नी अर बाळक लागे थे आण। फिर मन्ने न्यू सोच्या, अक थोड़े से चिप्स कुरकुरे जो ये स्नैक्स ल्या रहे हैं, उन सारा ने भी डाल लूँ एक ट्रे में। फिर मन्ने सोच्या, ट्रे में तो सारे आवे कोन्या, क्योंकि ये तो बहुत घणी सै। तो मन्ने काढ़ी दो प्लेट अर मन्ने सारे फाड़ के ने अर सारे के सारे डाल लिए प्लेटां में।